जोहार, मैं हूं तपेश जैन और मोर साथ में जो आज शख्सियत हवे, बहुत सारा फील्ड में काम करथे कि मोला लगथे कि कहिथे ना कि नारी के 10 हाथ हो जाए, वैसे ही 10 हाथ एखर आशा दुबे जी के है, श्रीमती आशा दुबे जी के। छत्तीसगढ़ के बेटी है, यहीं पर मायका भी है, जमघट में एखर मायका रहिस हे, ससुराल जो है रायपुर के ब्राह्मण पारा में है। ब्राह्मण पारा एक ऐसी जगह है जहाँ पर पत्रकारिता और राजनीति दोनों के बड़े बड़े जो है मनखे मन होइस हे और बड़े नाम कमाइस हे। आशा दुबे जी हा छत्तीसगढ़िया हवे, छत्तीसगढ़िया मन हवे। बहुत बात करत रहूँ मैं एकर से, तो बहुत ही सरल स्वभाव के मोला लगे, जैसे कि छत्तीसगढ़िया होथे ना, पानी जैसे रम जाथे ये। अभी बड़ा जवाबदारी मिलिस हे आप मन ला कि छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस, छत्तीसगढ़ जो भाजपा के, भारतीय जनता पार्टी के कोषाध्यक्ष है, प्रदेश के कोषाध्यक्ष है, अतका दूर और राजस्व के वकालत भी करत है। आप मन देखत हो कि कोट भी पहिनिस हे, जैसे कि जानत हो आप मन। तो आशा जी, आप मन से तो बात करत हुए मैं बहुत अच्छा लगत है। राजनीति के क्षेत्र में भी अतका समय से, 15 साल से काम करत है और ये भी करत हो और परिवार ला भी करत हो। राजनीति हमन मन देखथन कि आशा जी, हमन मन के अनुभव ऐसे है कि जो नारी या महिला आथे तो बड़ा पहली बार में ही ओकर बारे में टोका टिप्पणी और अंते तंते बात होथे। आप मन के का अनुभव है? नहीं, मैं सोचता हूँ कि ये सब छोटे तबके के मन ह करथे, बाकी वैसे नहीं है। संगठन अतेक मजबूत है भारतीय जनता पार्टी, और हमर भारतीय जनता पार्टी में एक भी ऐसे टाइप के मैं कोई कार्य नहीं देखे हूँ कि ये है। और वो जो छोटे मन कोई कार्यकर्ता मन आ जाथे और कुछ भी ओकर मन के इच्छा पूरा नहीं होत होही तो भले बोल देत होही, लेकिन मैं सोचत हूँ कि ऐसे नहीं कोई बात होए। आप मन कहत हो कि नारी के सुचिता के बात अगर कहे जाए राजनीति में तो वो भी अखंड रहिथे और बरकरार रहिथे। हाँ, पार्टी के मन संगठन में बहुत हमन ला सम्मान मिलथे और हमर जेन बड़े संगठन के महामंत्री है, पदाधिकारी है, हमर विधायक है, हमर सांसद है, नारी के बहुत सम्मान करथे और ओकर मन के बहुत आदर करथे। एकर कारण आज हम एक बहुत अच्छा घर परिवार से निकल के राजनीति में आए हन, काबर कि हमला लगिस कि राजनीति में भी हमला एक अच्छा मुकाम मिलही, अच्छा एक नाम मिलही और मिलत भी है। आज हम घर से निकल के अपन पढ़ेन, फिर वकालत करेन और वकालत करे के बाद में आज राजनीति में हमला दायित्व मिलिस, पद मिलिस और हमला बहुत सम्मान मिलत है। तो अभी का पद है आप मन के पास? अभी मैं, हाँ, प्रदेश महिला मोर्चा में कोषाध्यक्ष हूँ और मैं यहाँ रायपुर में वकालत भी करता हूँ। और कैसे मैनेज कर लेते हो? आप मन के एक बेटा भी हवे, बता रहे हो कि आप मन परिवार भी है, पति भी हवे, वो भी एडवोकेट में किसी करथे करके। हाँ, मोर पति देव भी राजनीति में भी है, वकालत करथे, क्रिमिनल लॉयर है और ओकर बहुत मोला सपोर्ट मिलथे, सम्मान मिलथे और यानी ओकरे वो मिले है, मोला मार्गदर्शन मिले है घर परिवार के भी, तो मैं इस क्षेत्र में आ गया हूँ। और पार्टी में वो समय ऐसे रहिस हे, मोहल्ला और वार्ड में महिला वार्ड रहिस हे, तो पार्षद के टिकट, हाँ, मिलने वाला रहिस हे, पार्षद, हाँ, तो वो का है, वार्ड में जेन मंडल अध्यक्ष रहिस हे, तेन कहिस कि एक हमर वार्ड में एक महिला है, अधिवक्ता है और ओला ये स्थान मिलना चाहिए। तब से फिर राजनीति शुरू हो गए, सब अच्छा, सब व्यक्ति अच्छा मिलिन, तो एक अच्छा लगे। टिकट नहीं मिलिस तो कैसे लगिस आप मन ला? नहीं, अब पार्षद के टिकट के ये रहिस हे, ऐसे लगिस कि हो सकत है पार्टी ला लगिस होही कि यानी मोला अच्छा कोई व्यक्ति वो मन ला लगिस होही कि ये क्षेत्र बर अच्छा होही, तो मोला कोई ओमा वो नहीं होइस। कुछ सीखे के भी मौका मिलथे, कुछ जाने के भी मौका मिलथे। और पार्टी सब, हमर यहाँ तो पार्टी में जेन ऊपर से संगठन में होथे, वही सब काम होथे। हमर सोचे और नहीं सोचे से कुछ नहीं होय। आप मन एक बात कहत रहो कि इस देश में अभी तक जो है कि महिला मन ला जो अधिकार कागजों में मिलिस हे, वोला नहीं मिलिस हे, का मन के विचार रहिस हे? नहीं, अब ऐसे है, अगर दो ठन पोस्ट है, अब दोनों पोस्ट में अगर आदमी कहे कि हमीच ला मिल जाए, तो आजकल नारी भी बहुत जागरूक हो गए हैं, बहुत सर्वोच्च पद में पहुंच चुके हैं। तो पार्टी ला भी लगथे कि ये व्यक्ति ये मोहल्ला बर उचित होही, ये कार्य बर उचित होही, तो पार्टी नहीं, पार्टी के बात नहीं रहिस हे। आप मन एक बात बोलत रहे हो कि अभी तक जो कानून तो बहुत सारा बन गिस हे, महिला अधिकार के बारे में बात नहीं, नहीं, मैं ह अभी जेन सरकार, अब मैं पार्टी से जुड़े हूँ, तो मोर मुंह से तो निकलबेच करही विपक्ष बर, और ये तो निकलना चाहिए। चाहे मैं कतकोन अपन आप ला दबा के रखंव कि मैं होली के त्योहार हे अउ भूपेश बघेल सरकार ला कुछ नहीं बोलंव, लेकिन मोर आत्मा तो कुलबुलात हे ओला बोले बर। तो खैर, वो सब ठीक हे, होली के त्योहार हे तो मैं वो भूपेश बघेल सरकार ला भी माफ कर देता हूँ। बाकी बहुत क्रिमिनल हो गए हे और अत्यधिक अत्याचार होत हे, लूटपाट होत हे, चोरी होत हे। और हमर मन के 15 साल शासनकाल में ऐसे नहीं रहिस हे। ये बात रहिथे, लेकिन मैं ह एक बात बतात रहे हूँ, नॉनसेंस टाइम्स के हमन मन देखत रहेन, जिंदगी मा बुरा विचार भुलाए के तिहार हवे होरी। हमन मन इस देश के नागरिक हन, सब पार्टी के। हमन मन सब जानथन कि इसी देश में कैसे प्रदेश ला बेहतर करे के है, ये कोशिश सब ला करे के कोशिश करना चाहिए। ये बात मोर दिमाग में कई बार आथे। आरोप प्रत्यारोप ला का हमन बात पहले भी करन कि आरोप प्रत्यारोप जो राजनीति में होथे, कई बार हाँ, हाँ, हाँ। निचले स्तर में भी चले जाथे, तो का लगथे कि होना चाहिए कि नहीं होना चाहिए? अब ये होली त्योहार में नहीं होना चाहिए, बाकी तो आरोप प्रत्यारोप होबेच करथे। कतकोन अपन आप ला रोक लेबे कि नहीं होए, लेकिन वो होबेच करथे, काबर कि वो विषय अइसने छिड़ जाथे कि बोलेच बर पड़थे। जी, जी। तो ऐसे, लेकिन मोला ये बात रहिसे कि आप मन वकालत भी करे हो, राजनीतिक शास्त्र में एमए भी करे हो, ऐसे मोला कई बार लगथे, हमन मन तो वैसे पॉजिटिव सोच के आदमी हन कि ये देश ला, ये प्रदेश ला, हम सब ला मिल के ठीक करे बर है। लेकिन कई बार मोला लगथे कि जो है छुटका कार्यकर्ता भी या जैसे भी है, बड़ा आसानी से बात बोल देथे और ऐसे लगथे कि गृह युद्ध भारत पाकिस्तान यहीं छिड़ जाही। हाँ, कभू कभू ऐसे टाइप के माहौल बन जाथे कि आप जेन बोलत हो, सही बोलत हो, और ऐसे लगथे कि सही में हमन पाकिस्तान हमर सामने में है और हम बोलत हन करके। लेकिन ये सब चीज ला भुलाए के कोशिश करना चाहिए। बहुत अच्छा है, जैसे आप मन के सरल स्वभाव है राजनीति में, आप मन जैसे महिला के भी जो है राजनीति का जीवन के बड़े फील्ड में भी बड़ा धैर्यता के साथ में और छत्तीसगढ़िया तो वैसे भी धैर्यता के साथ में चलथे कि धीरे धीरे कदम बढ़ाना चाहिए। राजनीति में जो महिला आना चाहत है, ओला का कहिबो आप मन? राजनीति में महिला मन आना चाहते हैं, हमला सब मिल के ओकर सम्मान करना चाहिए। ओकर में कोई कमी है तो ओकर कमी ला दूर करना चाहिए और ओला ऊपर उठाए के भाई मन से और ओकर बहिनी मन भी चलथे, बहिनी बहिनी ज्यादा चलथे, महिला महिला से ज्यादा चलथे, ये भी बात कही हाँ, ये भी सही बात है कि एक स्वभाव रहिथे, प्रकृति ह वैसने बनाए हे, स्वभाव दे दे हे मनखे ला, तो हो जाथे। लेकिन मोर व्यक्तिगत ये है कि न ककरो से लड़ाई हो, झगड़ा हो और एक सम्मानपूर्वक स्थान मिले। और मैं बस यही बहुत अच्छा बात है, आप मन को बहुत बढ़िया विनती हवे आप मन के, और विचार भी है कि चलथे एक स्वभाव आपने बता दे कि मानवीय गुण है। अपने मन के कोई अउ बात आप मन ला याद आथे का, का बोलना चाहू आप मन? मन के बात में यही है कि मोला ये लगथे कि हर महिला ला स्थान मिलना चाहिए और ओकर पद और ओकर योग्यता के कद्र होना चाहिए। एक बार ऐसे होथे कि कोई आदमी बहुत पढ़े लिखे हे, बहुत आगे बढ़त हे, कुछ करत हे, और उहें कोई ककरो दोस्ती के यार में, ककरो परिचय के आधार में ओला स्थान मिल जाथे, तो वो ह ओला, यानी निगेटिव नहीं होना चाहिए और पार्टी के वरिष्ठ मन ला सोचे बर लगथे और सोचना चाहिए कि एकर कद्र किया जाए। बहुत अच्छी बात है कि योग्यता की अगर कद्र हुई तो अपन मन के देश और प्रदेश दोनों बढ़िया हो जाही। आप मन से बात करके बहुत बढ़िया लगिस। हमन मन डिफरेंट विषय और डिफरेंट तरह के इंटरव्यू करे के उदिम करथन हमेशा कि कोई अलग से बात करें। आप मन समय दे हो, एकर सेती बहुत बहुत धन्यवाद आप मन के। मोर साथ में नरेंद्र ठाकुर जी भी है, ओकर भी धन्यवाद। जय जोहार और का कथे हमन मन, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ महतारी के जय।